जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है अपन यूट्यूब चैनल चंदन के ब्लॉग में। तो संगवारी हो, सबसे पहले आप मन से सबसे बहुत बहुत माफ़ी चाहता हूँ, काबर कि बहुत दिन बाद आज वीडियो अपलोड होने वाला है, ठीक है। तो संगवारी हो, आज के दिन बहुत ही बड़े भी हवय मोर लिए और बहुत ही साधारण टाइप से भी हवय, ठीक है। तो आप मन ला पूरा वीडियो के माध्यम से पूरा बताना चाहता हूँ। तो संगवारी हो, आज की वीडियो स्टार्ट करहा और आप मन वीडियो कंटिन्यू देखा, काबर कि रीजन का है, आप मन ला सब ला पता चल जाही कि का नाम से वीडियो ला अभी कुछ दिन तक बंद करे हूँ, ठीक है। तो वीडियो स्टार्ट करथन और जो नवा मोर वीडियो देखत होही ते लाइक कर दा, सब्सक्राइब कर दा और शेयर भी कर दा, ठीक है। तो आज की वीडियो स्टार्ट करथन। तो संगवारी हो, वीडियो बनाबे तो कुछ ना कुछ मतलब डिमोटिवेट टाइप के, मतलब जैसे कि बहुत सारा वीडियो डाल देबे तो कुछ कुछ परेशानी जाथे, ठीक है, जैसे कि वायरल नहीं होती वीडियो हो और कुछ नहीं होता, तेकर नाम से मैं ह डिमोटिवेट हो गया, ठीक है। लेकिन फाइनली संगवारी हो, कुछ दिन बाद मोला वीडियो बनाना ही रहिस हे, ठीक है, और मैं जानते रहे कि मोला वीडियो अपलोड ही करना करके, ठीक है, और बनाना ही करके, एकर नाम से मैं थोड़ा से डिमोट हो गया हूँ और कुछ दिन तक के पूरा बंद हो गइस। और मोर घर में भी खेती किसानी नहीं चलत रहिस हे, ठीक है, तो ओकर नाम से भी बंद कर दे रहे मैं, काबर कि खेती किसानी करबे तो कैमरामैन मतलब जैसे कि अकेला कहाँ कर सकत नहीं, उठाना है, धान उन उठाना रहिथे, वो सब चीज़ थे, तो अकेला कहाँ कर सकते, ओकर लिए खुद से मतलब अलग से कैमरामैन लगथे, तो मैं वो ट्राई नहीं करे और मैं खुद मतलब अपन घर के खेत में जाके वो सब चीज़ करे। It is more reason कि कुछ दिन, बहुत दिन तक के मैं वीडियो नहीं डाले रहे हूँ। अब कंटिन्यू करना चाहता हूँ संगवारी हो, काबर कि आगे वीडियो बनाना है और मोला यूट्यूब से ही मतलब कुछ कुछ बहुत कुछ करना मोला, ठीक है। तो अब वीडियो अपलोड करना है मोला और आप मन पूरा जैसे कि सपोर्ट नहीं करा संगवारी, तो वहाँ सपोर्ट करके बिल्कुल प्रयास करे करा और करे के ही करे करा, काबर कि जे छत्तीसगढ़ के हरन, छत्तीसगढ़ के आदमी नहीं सपोर्ट करे तो कौन करी, है ना। तो संगवारी हो, आप मन समझ सकत हो मैं का करना चाहता हूँ। और संगवारी जैसे कि ब्लॉगिंग के माध्यम से बहुत दूर दूर जहाँ करके बोले, ठीक, वो जहाँ ही, लेकिन अभी कुछ ऐसी स्थिति आ गई कि बाहर में जा नहीं सकत हूँ, काबर कि सबके लाइफ में ये रहिथे कि आर्थिक स्थिति बहुत ज़्यादा खराब रहिथे, है ना। आप मन समझ सकत हो, आर्थिक स्थिति खराब है, ओकर नाम से मैं बाहर नहीं जा सकत हूँ। लेकिन संगवारी हो, आप मन ला बिल्कुल ही आप मन ला कुछ दिन के बाद लेके कोशिश करा। और भी फिलहाल अपन गांव के साइड ही बनाना कुछ कुछ, मतलब बहुत जन मतलब लोगन मन बोले कि भाई मोर दुकान में और मोर दुकान के प्रचार कर और वीडियो के माध्यम से आप मन ला बता, ठीक है। तो बहुत मैं मतलब अभी बिजनेस वाला भी वीडियो बनाए के कोशिश करा, आप मन ला वो भी अच्छा लगी, ठीक है। तो आप मन ला संगवारी हो कल के मतलब कल वो वीडियो देखे ल मिलही, ठीक है। तो संगवारी हो, ये रहिस हमर रीजन वीडियो ना बनाए के, ठीक है। तो आप मन ला बिल्कुल समझ आ गइस होही। और संगवारी हो, आप मन ला वीडियो कैसे लगथे ओला बिल्कुल कमेंट में बनाए करा और सपोर्ट करे के कोशिश करा भाई ला, तब जाके कहीं आगे बढ़ी और मतलब बाहर भी जाके अपन टूर के वीडियो बनाही, ठीक है। तो आप मन ला वो सब भी देखे मिलही। और संगवारी हो, इतना धूप में अभी गर्मी बना, मतलब बहुत ज़्यादा धूप है और गर्मी में वीडियो बनाते हैं, ठीक है। तो लाइक तो बनथे यार, सपोर्ट करे, ठीक है। तो लाइक भी कर दहा। और संगवारी हो, एक ठी अउ बात बोलना रहिस हे कि अभी मतलब बहुत ही इंटरनेट में, सोशल मीडिया में आते हैं कि एमबीए चाय वाला, ठीक है, ओला देखे हो अपन, और आत्मनिर्भर चाय वाली पटना से, मतलब बिहार के हरे, और आत्मनिर्भर और बीबीसी साथ या फिर कुछ भी हरे, ओकर मतलब बहुत ही याद कि मतलब पढ़ाई लिखाई करत है, लेकिन अपन खुद से मतलब करके मतलब नौकरी पाना चाहत, ठीक है। काबर सरकार ह कतेक झन ला नौकरी दे सके, हर जगह तो नहीं देखाए ना। तो संगवारी हो, मतलब बहुत झन पढ़ते लिखते, लेकिन पढ़ लिख के भी मतलब आत्मनिर्भर रहिथे। तो संगवारी हो, वैसे हर जगह होना चाहिए, काबर कि सरकार हर जगह नौकरी नहीं दे सके, हर जगह प्राइवेट नौकरी नहीं मिल सके। तो संगवारी हो, खुद में मतलब निर्भर होना चाहिए, ताकि जीवन यापन अच्छा से चलाए और रोजगार के भी मतलब ठीक ठाक रहे, ठीक है। तो संगवारी हो, आप मन समझ गए हो क्या बोलना चाहता हूँ मैं। तो संगवारी हो, ये रहिस हमर वीडियो आज के, और बहुत गर्मी है संगवारी हो, तेकर नाम से भी थोड़ा, और आप मन ला यही बताए बर छोटे से वीडियो बना रहे हैं मैं, हाँ। तो रीजन मोर यही हरे कि सबसे पहले तो मैं डिमोटिवेट हो गए रहे हूँ, और सेकंड हरे कि आर्थिक स्थिति, ठीक है। तो दो कारण रहिस मोर कि वीडियो नहीं ला पात रहे हूँ, लेकिन संगवारी हो, कल के दिन में मतलब डेली रेगुलर के वीडियो आही, तो संगवारी सपोर्ट बिल्कुल बना रहा। और आप मन के भाई बहुत ही मेहनत करके वीडियो बनाए जाथे, तो संगवारी हो बिल्कुल लाइक करा वीडियो ला, काबर कि मोला अच्छा से डिमोटिवेट होए से बचाथे, ठीक है। तो आप समझ गए हो। और संगवारी हो, बहुत दिन के बाद वीडियो बनात हूँ, तेकर नाम से मोला बहुत ही थोड़ा से बात के उटपुटा लागत है, आप मन समझ नर्वस फील होवत थोड़ा बहुत, और कि बहुत दिन बाद वीडियो बनात हूँ, काबर कि संगवारी हो आप मन ला जैसे कि बहुत दिन बाद कुछ काम अलगे करबे तो कुछ ना कुछ बेकार लगथे, है ना, मतलब वो लाइन से हट जाबे तो थोड़ा थोड़ा बहुत मतलब प्रैक्टिस करे लगथे, लेकिन मैं बिना प्रैक्टिस के सीधा घुस गया हूँ, इंटर हो गया हूँ, ठीक है। तो संगवारी हो, सपोर्ट करे के भाई बिल्कुल मौका देहा और प्रयास करा, काबर कि अच्छा से अच्छा आप मन बर वीडियो ला सका। तो संगवारी हो, रहिस हमर वीडियो हा, और संगवारी हो, नवा वीडियो देखत ते बिल्कुल हमर चैनल सब्सक्राइब करके रखा, काबर कि ऐसे वीडियो आप मन ला बहुत ही मतलब अच्छा अच्छा वीडियो देखे मिलही, ठीक है। तो संगवारी हो, आज की वीडियो यहीं तक के रहिस हे। आप मन ला कैसे लगिस कमेंट बॉक्स में बिल्कुल कमेंट करके बता। और संगवारी हो, सेकंड वीडियो कल आने वाला है, बहुत ही अच्छा वीडियो, मतलब कल के वीडियो बहुत ही मतलब अच्छा रही।